भाइयों और बहनों, अगर आप भी चाहते हैं इटाई रामपुर वार्ड नंबर 36 का विकास हो, आपके गांव का विकास हो, तो केतली चुनाव चिन्ह पे मोहर लगाना है। श्रीमती राज केसरी पत्नी आसाराम वर्मा जी को भारी से भारी मतों से विजयी बनाना है। आसाराम वर्मा के जिताई द चुनावा, आसाराम वर्मा के जिताई द चुनावा, केतली चुनाव चिन्ह के सोहर पूरा गौवा, केतली चुनाव चिन्ह के सोहर पूरा गौवा, आसाराम वर्मा के जिताई द चुनावा, राज केसरी के जिताई द चुनावा, आसाराम वर्मा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, राज केसरी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, राज केसरी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जन जन की है यही पुकार, राज केसरी अब की बात, जन जन की है यही पुकार, आसाराम जी अब की बात। परमोठयौरी जुझारू हवे, हरदम विकास पे उतारू हवे, दिया विकास के जलावे के बा, आसाराम के जितावे के बा, आसाराम के जितावे के बा। कर्मठयौरी जुझारू हवे, हरदम विकास पे उतारू हवे, दिया विकास के जलावे के बा, आसाराम के जितावे के बा, आसाराम के जितावे के बा। जनी तुलो भैया देख नोट पनसौआ, जनी तुलू भैया देख नोट पनसौआ, केतली चुनाव चिन्ह के शोर पूरा गौवा, केतली चुनाव चिन्ह के शोर पूरा गौवा, आसाराम वर्मा के जिताई द चुनावा, राज केसरी के जिताई द चुनावा। वार्ड नंबर 36 के सम्मान में आसाराम वर्मा मैदान में, आसाराम वर्मा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, आसाराम वर्मा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, आसाराम वर्मा के जिताई द चुनावा, आसाराम वर्मा के जिताई द चुनावा। अधिकार सबके दिलावे के बा, वार्ड 36 के नमवा बढ़ावे के बा, रउआ लोगन के सपोर्टवा से भैया के विजयी बनावे के बा, भैया के विजयी बनावे के बा। अधिकार सबके दिलावे के बा, वार्ड 36 के नमवा बढ़ावे के बा, रउआ लोगन के सपोर्टवा से भैया के विजयी बनावे के बा, भैया के विजयी बनावे के बा। दिहा ओट चाची ना भुलाई जइहनौआ, दिहा ओट चाची ना भुलाई जइहनौआ, दिहा ओट चाचा ना भुलाई जइहनौआ, ओट चाचा ना भुलाई जइहनौआ। केतली चुनाव चिन्ह के शोर पूरा गौवा, केतली चुनाव चिन्ह के शोर पूरा गौवा, आसाराम वर्मा के जिताई द चुनावा, आसाराम वर्मा के जिताई द चुनावा, राज केसरी के जिताई द चुनावा। MM स्टूडियो गोरखपुर।